तोरे पाछू मा हो गेंव दीवाना, टूरा मैं सुग्घर छत्तीसगढ़िया, टूरा मैं सुग्घर छत्तीसगढ़िया। टूरी तैं सहरिया वो, मैं निचट गँवइहा ना, टूरी तैं सहरिया वो, मैं निचट गँवइहा ना, तोरे मा बस गे मोरे जान, हाय रे हाय, तोरे मा बस गे मोरे जान। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के खास कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से कलाकार मन ला आप मन से रूबरू करवात रहिथन, चाहे नवा कलाकार हो, चाहे पुराना कलाकार, जम्मो प्रकार के कलाकार मन ला बिल्कुल नियमित रूप से हमर कार्यक्रम में लावत रहिथन, उखर से गोठ बात करथन, आप मन ला भी बताथन कि कलाकार मन के बारे में, उखर जीवन यात्रा के बारे में बतात रहिथन कि कैसे इखर जो यात्रा है, कैसे शुरुआत होथे, का संघर्ष करके मन ह जो है ये क्षेत्र में पदार्पण करथे। बहुत जो कलाकार मन के जीवन से जुड़े हुए गोठ बात करथन। तो हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के उभरता हुआ सिंगर राहुल प्रेम आनंद जी चौहान जी हे, जो हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार सिंगर प्रेम आनंद चौहान जी के जो है बेटा हे, उखर सन हमन विस्तार से गोठ बात करबो। अउ इखर मन के भी एल्बम आ चुके हे, अउ आने वाला समय में काफ़ी इखर मन के तैयारी भी हे गीत संगीत में। तो विस्तार से हमन गोठ बात करबो राहुल भाई से, अउ जाने के प्रयास करबो कि कैसे इखर मन के रुचि होइस गीत संगीत में। तो राहुल भाई, आप मन के तो बहुत बहुत पहली स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद भैया। आप मन के पिताजी प्रेम आनंद चौहान जी, जो छत्तीसगढ़ के सुपरस्टार सिंगर हे, जी जी। आप मन ओखर बेटा हो, लगातार एक से बढ़कर एक ओखर मन के गीत हमन ला सुने बर मिलथे। हाँ। स्वयं आप मन भी खुद सिंगर हो। हाँ। आप मन के भी एल्बम आ चुके हे। हाँ, एक आ गे। तो कैसे टाइप के आप मन के रुचि होइस हे संगीत के लाइन में? मोर तो इंटरेस्ट संगीत में नहीं रहिस हे। जी। हाँ, मैं जेन समय स्कूल में पढ़त रहेंव, वो समय मोर इंटरेस्ट डांस वांस में रहिस हे। तो मैं चौथी या पाँचवीं क्लास में दो बार डांस में भाग लिए रहेंव। जी। तो आगे चल के छठवीं सातवीं में कविता, जिसे बच्चा मन बोलथे स्कूल में, मोला ओला देख के लगिस कि बच्चा मन कविता बोलथे, उखर से एक प्रकार से प्रेरणा मिलिस कि हाँ, कविता गात हे, अच्छा से गात हे। तो अब मोला हिंदी इंडस्ट्री में भी रुचि रहिस हे। जी जी। हाँ, तो उखर से भी, जैसे कि आप मन बता देत हव, सोनू निगम जी हे, जी। अभिजीत भट्टाचार्य हे, इखर मन के गाना ल मैं सुनव तो मिठास बहुत अच्छा लगा इखर गाना मन के। तो मोला प्रेरणा भी इखर से मिलिस हे। अब मैं भी सोचे कि मोला भी कुछ करना है, तो मैं सातवीं आठवीं में एक बार स्कूल में लिए रहेंव भाग कविता में। वो वहाँ से मोर रुचि शुरू होइस कि हाँ, मोला भी सिंगिंग करना है, कलाकारी में आना है। जी जी। तो आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो आप मन? मोर पढ़ाई 12वीं तक है। जी। हाँ, 12वीं के बाद पिताजी तो कलाकारी में और मैं घर गृहस्थी में काम धाम में सब जी जी। व्यस्त। तो अभी सोचे हव मैं भी कलाकारी में आऊँ, पिताजी के अपन नाम रोशन करव। जी जी। हाँ, अउ छत्तीसगढ़ के सब्बो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, लोक गायक श्रीमान प्रेम आनंद चौहान जी ला आप सपोर्ट करे। मैं ओखर लड़का राहुल सिंह चौहान आप मन ला सादर सादर प्रणाम करत हव। आप जैसे कि मोर पिताजी प्रेम आनंद चौहान जी ला सपोर्ट करे, सम्मान देव, वैसे भी महू ला सम्मान अउ मान चाही, आप मन के आशीर्वाद चाही। त आने वाले भविष्य में महू कलाकारी करूँ कि सोचे हव, त आप सब्बो संगवारी मन ला, संगवारी मन के सहायता चाहिए, सहयोग चाहिए। जी, तो आप मन के पिताजी के गीत गाए हुए गीत ला हमर दर्शक मन ला आप मन के आवाज़ में सुना दे तो बिल्कुल दर्शक मन तैयार है भाई आप मन। हाँ जी, मैं आप मन ला जस गीत सुनात हव। जी। झूल दाई झूल दाई झूल वो तैं झूलना मा झूल, झूलना मा झूल, तोर कदम तरी बरसै फूल, तोर कदम तरी बरसै फूल। मोहित भये संसार वो माता, मोहित भये संसार वो माता, जब दाई हंसे खुल खुल। झूल दाई झूल दाई झूल वो तैं झूलना मा झूल, तोर कदम तरी बरसै फूल, तोर कदम तरी बरसै फूल। बहुत सुघर राहुल भाई, वाकई में। आप मन पापा के साथ ओखर कार्यक्रम में भी जात हो कि अभी नहीं जात हो? हाँ, हाँ, जात हो ना, सहयोग प्रदान करता हूँ पिताजी ला, जी। ताकि पिताजी से मोला भी प्रेरणा मिलथे। काहे एक आध घंटा भी पिताजी रिहर्सल कराथे, बैठथन संगीत में, तो बताथे ये चीज़ करना है बेटा, एला ये चीज़ लाना है, तो बताथे पिताजी से सहयोग है, प्रेरणा मिलथे। एक अब घर में आप खुद पिताजी सिंगर है, तो एक प्लस पॉइंट है निश्चित रूप से, मान के चलन। हाँ, हाँ, हाँ। हिंदी वाले गीत संगीत भी आप मन सुनत हो? हाँ, हाँ। जी। हाँ। तो और छत्तीसगढ़ी गीत के बात करन तो कैसन टाइप के गीत आप मन ला ज़्यादा आकर्षित करथे? अभी तो खैर बहुत सारा आगे है, रैप के ज़माना है। जी, जी। खैर मोर पसंद खैर पुराना सॉन्ग, जैसे कि बैताराम साहू जी, इखर जोन सिंगिंग है, मधुर आवाज़, ये मतलब मोर उखर से भी प्रेरणा मिले है। काबर कि इखर मन के जोन आवाज़ है, वो सीधा दिल में लगथे। निश्चित रूप से। हाँ, तो उखर से भी प्रेरणा मोला मिलथे। तो वाकई में जो लोक कलाकार है, जो हमर पारंपरिक छत्तीसगढ़ी गीत संगीत ला ओमन संजो के रखे है, हाँ। आप एक युवा होते हुए भी ओखर गीत संगीत ला अपन सुनत हो। हाँ। काबर कि ये कई झन हमन देखथन, कई जगह जाथन तो आजकल के युवा मन ह पुराना गीत संगीत ला में रुचि नहीं दिखाए। हाँ, हाँ। लेकिन आप युवा होते हुए भी ओमे काफ़ी रुचि है। हाँ। ये बहुत बड़ी बात है। हाँ। तो कैसन टाइप के आपके जो पुराना लोक कलाकार के आप बात करे हो, तो कैसन कलाकार मन के जो है आप मन के ज़्यादातर गीत पसंद है? कौन कलाकार मन के अगर बात करन तो पुराना में? नाम तो खैर पता नहीं है, लेकिन गाना मतलब दो लाइन सुनात हूँ मैं, हाँ। तैयार है दर्शक। तैं का नाव लेबे जोड़ी मोर, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। तैं का नाव लेबे जोड़ी मोर, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। ये दो लाइन। बिल्कुल, वाकई में हमर दर्शक मन आप मन ला देखत हो बिल्कुल झूम जाही, काबर कि आप मन निश्चित रूप से आप में कला के जो है टैलेंट हुए, भरे हुए हैं, जी, निश्चित रूप से, काबर कि लगातार आप मन प्रैक्टिस आप पिताजी करवात है, कहात हो लगातार। हाँ, हाँ, हाँ। तो रोज प्रैक्टिस चलथे आप मन? हाँ, 1 घंटा डेली बैठथन साथ में, तो बताथे पिताजी कि यहाँ पे सुर लगाना बेटा, यहाँ पर आपका कट रहा है, सब बताथे। जी, जी। हाँ, तो पिताजी से प्रेरणा मिलत हे। अउ हमर छत्तीसगढ़ के सब्बो संगवारी मन के सेवा, सहायता प्रदान करही। जी। हाँ, तो आगे चल के मैं भी पिताजी की तरह अपन नाम कमा सकत हूँ। जी। आगू अउ का तैयारी है आप मन के आने वाला समय में? अउ गीत संगीत आप मन के आने वाला है, कोई तैयारी चलत हाँ, हाँ, तैयारी है ना। बिल्कुल। एक गाना भी पिताजी साथ आइस हे कोरस के रूप में, तो शुरू शुरू में तो उतना भी नहीं होइस हे, तो मोर कार्य भी जारी है, तो मैं भी रचना करता हूँ। अच्छा, स्वयं रचना करत हो? हाँ, रचना, हाँ, रचना भी करता हूँ मैं। करीबन सात गाना के रचना करे स्वयं के। हाँ, ओमा के आप ला छत्तीसगढ़ी सुना देता हूँ। जी, बिल्कुल। आबे गोरी, आबे गोरी, आबे गोरी, आबे गोरी, आबे गोरी, आबे मोरे गाँव, राहुल चौहान मोरे नाव। आबे गोरी, आबे मोरे गाँव, राहुल चौहान मोरे नाव। खोजत आबे वो, पूछत आबे ना, रहिथंव अचानकपुर गाँव। हाय रे हाय, रहिथंव अचानकपुर गाँव। जिला मुंगेली के मैं ह रहइया, कहिथे वो मोला मुंगेलिहा, कहिथे मोला मुंगेलिहा। तोरे पाछू मा हो गेंव दीवाना, टूरा मैं सुग्घर छत्तीसगढ़िया, टूरा मैं सुग्घर छत्तीसगढ़िया। टूरी तैं सहरिया वो, मैं निचट गँवइहा ना, टूरी तैं सहरिया वो, मैं निचट गँवइहा ना, तोरे मा बस गे मोरे जान, हाय रे हाय, तोरे मा बस गे मोरे जान। आबे गोरी आबे मोरे गाँव, राहुल चौहान मोरे नाव। खोजत आबे वो, पूछत आबे ना, रहिथंव अचानकपुर गाँव, हाय रे हाय, रहिथंव अचानकपुर गाँव। बहुत सुघर, वाकई में आप मन के आवाज है लगभग कहे जाए तो बिल्कुल पापा जी के साथ बिल्कुल मिलता जुलता है। धन्यवाद, धन्यवाद। ये गीत ला स्वयं लिखे हो आप मन? हाँ, स्वयं लिखे हैं। कतेक दिन लगिस होही ये गीत संगीत ला तैयार करते हो? कैसे टाइप के आप मन गीत लिखथव? कैसे माइंड में आथे, दिमाग में कैसे चलथे, एखर बारे में कुछ साझा करहू आप मन ह? पहली मोला ये चीज़ से इंटरेस्ट नहीं रहिस हे। तो मैं पिताजी गाना सुनाऊँ, पुराना गीत, जैसे कि आप मन सुने हो, गुपचुप वाला, अचानकपुर वाला। जी। तो मोला पिताजी से प्रेरणा मिलिस कि पिताजी, अब ओला सामने में बैठ के देखन, अब रात दिन लिखे, तो पिताजी कैसे करके लिखथे, कहाँ पे का डालथे शब्द, कहाँ पे का डालथे, ये चीज़ से प्रेरणा मिलिस। तो मोर मन भी आइस कि अब खेती खार हमन छत्तीसगढ़िया, खेती खार वाले, तो वो खेत खार में जाके मैं भी सोचेंव, पिताजी ये करथे, तो महूँ ला भी सोचना हे। सोचेंव कि कौन से शब्द उठाऊँ, तो मोला स्वर मिला, सुर मिला। तो ये चीज़ सब मैं भी इसने माहौल में, नेचुरल में जाके ये सब ला बनात हूँ। हाँ, जैसे कि आप जानत हव, आप कोई भी छत्तीसगढ़ पारंपरिक गीत हे, ये चीज़ ला उठा के भी गा सकत हव। ऐसी ना प्रेरणा पिताजी से मिलिस मोला। जी, ओखर पिताजी के प्रेरणा अउ आशीर्वाद से आप मन बिल्कुल आगे बढ़ू। हमर मोर मितान चैनल परिवार की ओर से आप मन ला बिल्कुल शुभकामनाएं हैं। धन्यवाद, धन्यवाद। हमर संगवारी मन ला, मोर मितान चैनल के संगवारी मन ला जात जात बेरा आप मन का कहना चाहू? आप मन ला, आपके पिताजी के गीत संगीत ला सुनत हे, ते मन ला आप का कहना चाहू, का बोलना है आप मन ला? छत्तीसगढ़ के सब्बो गीत संगीत सुनइया भाई बहिनी, कका काकी, सब्बो झन ला मोर मितान चैनल एक अच्छा चैनल हे। एमा छोटे बड़े सब्बो कलाकार ला सम्मान मिलथे। एमा सब कलाकार मन ला एक पहचान दिए जाथे। त छत्तीसगढ़ के सब्बो गीत संगीत सुनइया भाई बहिनी मन ला निवेदन हे कि सबसे पहली तो मोर मितान चैनल ला सपोर्ट करव, काबर कि भैया मन ह सब छोटे से बड़े कलाकार मन ला पहचान दिलाथे अपने चैनल के माध्यम से। तो भैया मन के भी चैनल ला, मोर मितान ला सपोर्ट करव, सपोर्ट। जी, बहुत बहुत धन्यवाद है राहुल भाई, जो आप मन हमन ला जो है कीमती समय निकाल के अपन समय देते, खाली आप मन के बहुत धन्यवाद भैया। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में प्रेम आनंद चौहान जी के सुपुत्र राहुल चौहान जी, जो काफ़ी गुरतुर गोठ बात चलिस हमर मन के, और बहुत बहुत सुग्घर सुग्घर आवाज़ में अपन ला गीत सुने बर मिलिस हे। तो आने वाला समय में बिल्कुल राहुल भाई तैयार है अपन पापा के जो है नक्शे कदम में चले बर, और स्वयं के भी रचना करथे, स्वर है इंखर पापा जी जैसे एकदम मिलता जुलता है। तो उंखर संग हमन गोठ बात करे हैं, निश्चित रूप से आप मन ला पसंद आइस होही, मैं आशा करत हूँ। और पसंद आइस होही तो बिल्कुल वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, चैनल ला देखत हो मोर मितान के तो बिल्कुल यूट्यूब में सब्सक्राइब कर लुहू, फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला बिल्कुल लाइक कर दुहू। और लगातार भी इसने हम कलाकार मन के बीच में जावत रहिबो। हम राहुल भाई जैसे युवा कलाकार हो, चाहे वरिष्ठ लोक कलाकार हो, सबो प्रकार के कलाकार मन ला हम मोर मितान चैनल में बिल्कुल रूबरू करवात रहिबो। आप मन बिल्कुल बने रहो। अभी के लिए हमला द विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन कोमल देवांगन के संग मुंगेली अचानकपुर। और वहाँ संगवारी हो, आप मन ह हमर कोमल देवांगन के यूट्यूब चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू। लगातार कोमल देवांगन भाई जो है मुंगेली और मुंगेली के आसपास के क्षेत्र के जो है वीडियो बना के अपन यूट्यूब चैनल में डालथे। तो कोमल देवांगन अपन यूट्यूब में सर्च मारहू तो बिल्कुल दिख जही, वहू ल सब्सक्राइब कर लूहू, काबर लगातार वो बेचारा भाई हमर काम करत हे, सहयोग करना है हमन ला एक दूसर के और साथ में लेके चलना है। तो धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।